জয় পঞ্চমুখী হনুমান। প্রিয় ভক্তগণ, আজ আমরা আপনাদের জন্য নিয়ে এসেছি হনুমানজির অত্যন্ত শক্তিশালী মন্ত্র, যা কিনা উচ্চারণ করলেই আপনি তা অনুভব করতে পারবেন। আপনার সবচেয়ে খারাপ সময়কে ভালো সময়ে পরিবর্তন করতে পারবে। শুধুমাত্র হনুমানজির ওপর সম্পূর্ণ ভক্তি ও মন্ত্রটি সম্পূর্ণ 108 বার শ্রবণ করলেই স্বয়ং হনুমানজি আপনার ওপর আশীর্বাদ প্রদান করবে। এই মহামন্ত্রটি শ্রবণ করলে আপনার জীবনের যত বড়ই শত্রু হোক না কেন, তা আপনার সামনে এসে নতজনিত হবে। এছাড়াও আপনার বাড়িতে থাকা নেগেটিভ এনার্জি, নেগেটিভ শক্তি, ভূত প্রেত সমস্ত কিছুকে দূর করে ফেলতে পারে এই মহামন্ত্রটি। প্রিয় ভক্তগণ, আপনার জীবনের সমস্ত রকম বাধা বিপত্তি এই মহামন্ত্রের ফলে দূর হয়ে যাবে। এই মহামন্ত্রটি এতটাই শক্তিশালী, যা কিনা শুধুমাত্র কানে শ্রবণ করলেই এর দারুণ চমৎকার ফল আপনি অনুভব করতে পারবেন। এই মন্ত্রের ফলে আপনার জীবনের সমস্ত দুর্ভাগ্য কাটিয়ে তুলে সৌভাগ্যে পরিণত করবে। আসুন ভক্তগণ, আর দেরি না করে এই মহামন্ত্রটি আমরা 108 বার শ্রবণ করে নেই। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। ওম নমো হনুমতে পবননন্দন স্বাহা। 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 ওম নমো হনুমতে পবননন্দন
पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते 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 पवननन्दन स्वाहा।
पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते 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 पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते
पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते पवननन्दन
पवननन्दन स्वाहा। ॐ नमो हनुमते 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 पवननन्दन